छानही ह ओइरा गे, अउ खपरा मन परे हे, अउ मोर बहू महारानी ह कहाँ हे तेकर अता पता नइ हे। एला कमा डरतिस त का हो जतिस? ए मोर सास हे के चुड़ैल, एक काम खतम नइ हो पाय, दूसरा काम दे देथे। महारानी बन के रहिहूँ कहिके सोचत रहेंव, त मोला नौकरानी बना के रख देहे। पता नहीं अपन आप ला समझथे का। एक दिन ना अच्छा सबक सिखाहूँ। वो का सबक सिखाही मोला, मैं सबक सिखाहूँ। चारों मुड़ा ल खोज डरेंव, वो अता पता नइ हे कोन बिला म घुस गे। कुछु नहीं, कम से कम संतरे खा लेथंव। और अभी तो रुको। ए देहे महारानी ह संतरा खावत हे, खा ले, खा ले। पकन तो देते त खाते। कच्चा हवय तेनेच ला पुदेर डरे। चल तो बनिहार मन बर चार प्लेट भजिया बना देबे। अच्छा। बना तो देतेंव दाई, फेर दे ल हुमरत रहेंव ना, त मोर हाथ ह लचक गे, पिरात, नइ बनाय सकंव। अभी तो टोरत रहे त सुघर रहिस हवय, कउखन तोर हाथ लचक गे? अभीच्च त लचकिस त दाई, टोरत रहेंव त। तब तो बहू तोला लांघन रहे ल पड़ही। काबर दाई, काबर अइसन कहत हस? तोर हाथ लचक नइ गे ओ, अब कहाँ कमाय सकबे? अउ तैं ह काला खाबे दाई? मैं तो दूसरा घर ला खा के आ गे हंव, अब तैं लांघन रह। लबरी नहीं तो, मैं लांघन रहिबे तब पता चलही। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय। पानी बादर के दिन आगे हवय, आषाढ़ के महीना, ए घास मन सब जाम गे हवय। चल तो तोला नींदे कोड़े ल सिखो दंव। हव, चल ना दाई, सिखाबे, चल। बहू, चल त एमन ले नींद डरो। नहीं दाई, मैं अइसन पाप नइ कर सकंव दाई। काबर ओ, एमा का पाप हे? मैं कहत हंव ना, नींद मतलब नींद। ठीक है, समझ गया। ले ठीक हे दाई, का करे ल पड़त हे, हे भगवान माफ कर देबे। बइहा गे हस का ओ, मोर चुंदी मुड़ी ल नींद डारे। तहीं कहेस दाई, नींद कहिके त नींदत रहेंव। मोर मुड़ी ल नींदही कहिके तोला बारी म लाए हंव ओ। बारी के कांदी कचरा लुए बर तोला बलाए हंव ओ। उही ल पहिली नइ बतातेस दाई। ले ठीक हे, नींदत हंव। तोर इही हरकत के सेती मोर खून ह अंदरे अंदर उठथे। ए तो बने बात बता देस दाई, हमर गैस अउ लकड़ी छेना के बचत होही अइसे म तो। काबर बहू? अपन खून ल उठाथस ओसने हे ना, 50 लीटर के खोवा बनाना हे दाई, उहू ल उठा दे रहितेस। सच म तैं पागल हस ओ, एकदम पागल बहू ला। गजब बेइज्जती। आज तो दाई एकदम खुश हो जही, हमेशा मोला ताना देथे, अब ताना देल भुला जही। बात तो सही है। जब ले बहू आए हे तब ले खर्चा ऊपर खर्चा करावत हे काम के न काज के। दाई, देख तो मैं तोर बर काय लाए हंव। तैं ह काय लाबे मोर बर? मोरे पैसा के लाए होबे। तोर पैसा के नोहय दाई, मैं अपन कमई के पैसा म तोर बर नवा साड़ी लाए हंव। वाह बहू, खुश कर दे मोला। दाई, ये दे चाय, गरम गरम पी ले। वाह, बहुत समझदार हस बहू, बिना बोले चाय ला दे यार। तोर तबीयत खराब हे त बना दंव कहिके बनाए हंव दाई, ले पी ले, मस्त मीठा बनाए हंव चाय तोर बर। मोला भुइयारे बर चाय बनाए हस का ओ? नहीं दाई, अइसे कोई बात नहीं हे। देख ना दे साड़ी ल बहुत दिन हो गे पहिनत हंव दाई, मइला के एकदम चिट्टिया गे हवय। नवा साड़ी ले दे न दाई। अच्छा ये बात हे, मोर अंगली डिसाइड करही तोर बर साड़ी लेहूं कि नहीं, पकड़। रुको जरा। तोर नसीबे खराब हे बहू, ए उंगली पकड़े रहिते त ले दे रहितेंव। बहू, खाना पीना बनाबे धुन नहीं बनाबे? खाना पीना बनाहूं धुन नहीं, तेला देवार ह डिसाइड करही दाई। ले बहू, बता का करना हे? ले त दाई, ये दोनों में से एक ठा वायर ला पकड़, इही डिसाइड करही तोर बर खाना बनाहूं धुन नहीं तेला। ए ले बहू। करंट तो दे मारिस हे। बहू मोला झटका दे के मारना चाहत रहे। अब इहाँ रहिबे धुन नहीं तेला मैं डिसाइड करहूं। मेरे साथ अन्याय हुआ है।